Hello. Aphrangsi nanglitum kadokave aphan sitame Hemphu Jisu Khristo amen pen kardom nangpajir paphranglo. Kardom. Pini nanglitum along kachethan ponji lake Arnam alamsi chethan ponji ning hanglo. Lapen neli lason ke than ponpepin lang, pinisi first time lang. Lapen non ajo apotsi neli laso sermon abangke selam ponlo. Lasi non kaselam ponji abangke Arnam alamsi nanglitum pen chethan ponpo, lapen kachethan ponji pu alam abangke, ne kethan ponji abangke Hindi pensi neli than ponpo. Lapen kechokche kelele ta dopikji athema Hindi ke methang alam kali, lapen ajoksi kethan sitame siksakpikji lapen sungpikji. Athema methang alam ason an athek an kethan pon thekthedetji. Sitame kacharli lang apotsi kethekthe kelele lapen keledamde kechokche do-an abangke Arnam aphan langra itum chidiya pon lonang. Lapen charli pon raprap lonang. Non abangke Arnam alam le itum lang pon thu lonang. Pirthe adang an damra abangphutin aphan ne lam than damnon. Nephan kekroi abang aling jokji lapen sining dunlongji. Bonta kekroikredet atum an aphan ingsaidetpo lapen meherang alongsi toi-etpo. आप सबको जय मसीह की। यशायाह का किताब 8 अध्याय उसके 11 में लिखा हुआ है कि, I'll read in English. For the Lord spoke thus to me, while his hand was strong upon me, and warned me not to walk in the way of this people, saying, परमेश्वर की दास यशायाह ने उसके पास परमेश्वर की वचन पहुंचता है और प्रभु को कहता है, परमेश्वर ने मुझे एक चेतावनी दी है, मतलब कि स्ट्रॉन्ग वार्निंग। प्रभु ने स्ट्रॉन्ग वार्निंग दे दी है, not to think like everyone else does. तुम ऐसा संसार सोचता है, तुम ऐसा मत सोचो। And I believe that strong warning stand even today also. वो चेतावनी है, वो आज भी हमारे लिए खड़े हुए हैं। परमेश्वर की लोग, आप और मैं, जो उसका लहू से खरीदे हैं और छुड़ाया गया है, हम सब के लिए ये चेतावनी खड़े होती है। परमेश्वर की वचन अभी भी हमसे कहते हैं कि हमें संसार की माने, संसार की तरह सोचना और चलना नहीं है। तो हम संसार में रहते हैं, लेकिन संसार में नहीं है। क्यों? हम सोचना नहीं है, हमें सोचना नहीं है, क्योंकि हमारे थिंकिंग, हमारे एक्शन से सोच रिलेटेड है। जैसे हम सोचता है, वैसा करते भी है। नीति वचन उसके 23 अध्याय में लिखा हुआ है कि मनुष्य अपने मन जैसा सोचता है, वो ऐसा है। Now, what are you thinking about yourself? आपके बारे में, अपने बिजनेस के बारे में, अपने परिवार के बारे में, या अपने फ्यूचर के बारे में कैसा सोच रखा है? आप अपनी सोच को बदलिए। कई बार हम ऐसा सोचता है कि मेरे पास कुछ भी नहीं है, मैं ऐसा ही हूँ, मैं कुछ भी नहीं हो सकता, या मेरे पास उकताई नहीं है। पर परमेश्वर चाहता है कि हम उन सोचों से बाहर निकलें। That's true कि हम अपने आप से कुछ भी नहीं कर सकता। The Bible tells true that हमारे एफर्ट लिमिटेड है। हमारे एफर्ट जो है, हमारे एफर्ट वो लिमिटेड है। इसीलिए बाइबल हमें दूसरी ओर, हमें एक रास्ता देती है। वो जब हम मसीह में हैं, तब हम अपनी समर्थ पे विश्वास नहीं करते हैं। हम लोग परमेश्वर की समर्थ पर विश्वास करते हैं। दोस्तों, मित्रों, इसलिए हमारे समर्थ नहीं, लेकिन परमेश्वर की समर्थ पर हो काम करना है। हमारे लिए, हमारे द्वारा, ताकि परमेश्वर के नाम पे महिमा मिले। Coming back again, परमेश्वर ने यशायाह का किताब 8 अध्याय उसके 11 में लिखा हुआ है कि उन सोचों से बदले। यस, अगर आप अपनी सोच पे टिका रहेंगे, अगर मैं मेरा सोच पे टिका रहूंगा, तो हम लोग कहीं ना कहीं उसके साथ फेल हो जाऊंगा, क्योंकि हमारे सोच है जो है, वो हमारे व्यक्ति का सोच जो है, हमारे समर्थ से रिलेटेड है, मतलब कि पर्सनल एक्शन से। लेकिन हम प्रभु की सोच को अपने जीवन पे लेके आते हैं, पर प्रभु को वचन के अनुसार से सोचने लगते हैं, तब हमें समर्थ पर डिपेंड नहीं करते हैं, पर प्रभु का समर्थ पर डिपेंड करता है। हम परमेश्वर के हिसाब से सोचते हैं, विश्वास से सोचते हैं, विश्वास चीजों को देखता है, तो तुम्हारा विश्वास काम करता है। हमारा विश्वास के द्वारा परमेश्वर की समर्थ, परमेश्वर का हाथ हमारे जीवन में काम करता है। तो I am sure, मुझे आशा है कि आप लोग मेरा बात समझ रहे हो। जरा दुआ में सर बिताए और जरा सोचिए और प्रभु को कहिए, प्रभु मेरा सोच कैसा है? प्रभु मेरा सोच को आप पढ़ ले। प्रभु मुझे आपका वचन के हिसाब से सिखाइए, मुझे विश्वास के हिसाब से चलना सिखाइए। Thank you God. मैं वैसा सोचूं, वैसा देखूं, वैसा करूं, जैसा आप चाहते हैं, जैसा नहीं संसार चाहते हैं, करते हैं और चलता है, लेकिन जैसा आप चाहते हैं वैसा मैं सोचूं और चलूं। प्रभु आप सबको आशीष दे। आमीन। Jisu pulo, ne henlo tovar ahok lapen chethe, ne pen pete baduta Po along vang un-e.